नमस्कार, प्रणाम। हम भोजपुरी गायक मुकेश मनेरी आप तमाम दर्शक लोग के पैर छू के प्रणाम कर रहल बानी। आज फिर से एगो राय बहादुर भिखारी ठाकुर जी के गीत गावे जा रहल बानी। अगर जो वीडियो पसंद आई रहुआ सभे के तो लाइक करब, शेयर करब, साथे साथ चैनल के सब्सक्राइब करब और नया नया वीडियो पावे खातिर बेल आइकन के जरूर दबाइब और कमेंट में जरूर बताइब कि गीत रहुआ सभे के कैसन लागल। कके गईले बलमुआ निराशा, कके गईले बलमुआ निराशा। गमन कराई सैया घर बैठावले, गमन कराई सैया घर बैठावले। गईले विदेशहा में करी के दे आशा निराशा, गईले विदेशहा में करी के दे आशा निराशा। कके गईले बलमुआ निराशा, कके गईले बलमुआ निराशा। सैया के सुखा हम पूछो न जानली, सैया के सुखा हम पूछो न जानली। बिचही विधाता लगवले तमाशा निराशा, बिचही विधाता लगवले तमाशा निराशा। अइले बलमुआ निराशा, कके गईले बलमुआ निराशा। सतदेव सतरा खरजी करात हो, सतदेव सतरा खरजी करात हो। दुख में दया कर शंकर जरा सा निराशा, दुख में दया कर शंकर जरा सा निराशा। कके गईले बलमुआ निराशा, कके गईले बलमुआ निराशा। कहत भिखारी भागवती सहाय होखा, कहत भिखारी भागवती सहाय होखा। सैया मिला के पूरा दे हुआ सा निराशा, सैया मिला के पूरा दे हुआ सा निराशा। कके गईले बलमुआ निराशा, कके गईले बलमुआ निराशा, कके गईले बलमुआ निराशा। प्रणाम।